जय श्रीमन्नारायण नारायण नारायण। आई एगो बहुत ही सुंदर फिर भजन रोत के बीच में। ये भजन के तारांत है बा कि एगो भक्त भगवान के दरबार में कहले कि हे प्रभु हे नारायण, राउर गुणगान शेष महेश साधु संत महात्मा निरंतर करेला लोग। गुणगान करत करत थक जाला लोग, फिर भी राउर गुणगान ओरा लगा। तो हे नाथ हे मालिक, हमरो के अपना चरण के दास बना के रख ली। अगर छोट मोट अगर गलती भी होके तो ओकरा के माफ कर। भक्त कहले का ए भजन के जे भी सुन रहल बा, जे भी हमार भजन प्रेमी बा, अगर हमारा चैनल के रउआ सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर ली। चूंकि जौन भी नया भजन गाई तुरंत रउआ सभे के बीच में पहुंची। अब आई भजन के आनंद में। भक्त कहले का तारद से समहे सविधि आगम निगम पुराण नेति नेति कही जा सुगुण करहि निरंतर गान। भक्त कहले का हे मालिक से समहे से समहे सुंदर भाव बा। भक्त के कल्पना लगा राजा बलि के रौरा जगिया में जाके तीनों लोक ना पली हनी दुई डेग बढ़ा के। राजा बलि के रौरा जगिया में जाके तीन लोक ना पलिहनी दुई डेग बढ़ा के। सूर करी तीर जाके चरण धोआ के सूरत तीरे जाके चरण धोआ के।
कल्पना होता भक्त कहले कि हे प्रभु जन्म जन्म मुनि जोगवा रमावे साधु संत ज्ञानी जन भोगावा लगावे जन्म जन्म मुनि जोगवा रमावे साधु संत ज्ञानी जन भोगावा लगावे सवारी के घरे जाके कुश के चटाई बिछा के सवारी के घरे जाके कुश के चटाई बिछा के जूठ की बैरिया रौरा जूठ की बैरिया रौरा खैनिए हरी कवना अवगुण पर हमरा के भुलैनी ए हरी कवना अवगुण पर हमरा के भुलैनी ए हरी गीत के अंतिम पद में साधक के भाव लागल भक्त के मन में कल्पना बा भक्त कहले कि हे प्रभु 56 भोग